नाही तर जुने डोकरी डोकरा के दिने। हा। बगर पितेरा हात सोडन गाडी हकाळरो छी, कटतूर जाय नी। बरोबर छ बापू? खर वात छे नी? डोकरी डोकरा गाळीच का देते ते, बगर पितेरा का केते ते? हात सोडन गाडी हकाळरो छी, मोबाईल आवगोच, हेट उतरन मोबाईल लगा। कानेन लगान गाडी दबा मत। फेफरी फूट जाय अन कोमाम चलो जाईस। करताणी ई वजाऊं छू ढेर, म फूट गी छू। खंजेरी वजाऊं छू ढेर, पण फूट गी छ। करताणी, हा। तमार समोर भजन। भजन। मेरे प्यारे भाइयो। भजन तर 40-50, हा, किलो वजन। 40, 60, 70, 80 किलोर वजन छ महाराज। हा, सांभळेवाळे सारू भजन। सांभळेनच भजन छ महाराज। ढोर ढांडो छेळी कतरी कतरा हिंडरेच पण आतान बेसरेच काई। म्हणून बेसेन काही काम। म्हणून कळे नी। आपणेन आची बला जे वाताच जो कोणी कळच, करताणी आपण थामाचा। नाही तर काही ले जायेर काम छे नी। आपणो जीवनच जंतुम जायवाळो छ। हा, हा। करताणी मेरे प्यारे भाइयो, दी भजन बोलनच मार भजनीन विराम देवाळो छू। दीज बोलरो छू धणी, थाम दर्शक। दीज बोलू छू भजन। हा, गडबड मत करो। ओम जगदंबे माता की जय। बोल सेवालाल महाराज की जय। बोल अहल्या महाराज की जय। हा के हो। मारे। अतरा दुरेती डेड बॉडी ले जावं लागे रे एखाद्या वेळा। बॉम्बेचा डेड तुटे। तेव्हा सखा विठ्ठल भेटे. याडी तोन आणू लागे। देवा दामाये बोला। वाटे आजोया। ए हाओ। आवचू। कच्चा। बलायवाळो छ। आवचे नी बलाय, शांत रे टांडरो तू। धिकारी। शांत रे। मन मालम छ हम दोई जिल कर मेले छा एक जागा। इन म आरीती कोण होईन जिल तरी म बोलेन लगायो। मार सोबती छू। हम दोई भाई छा एक प्रकारे। करताणी येन थोडसे उचल उचू छोड द करन केरो श्याम्या मन। रे देनी अतरा रे देनी। पडे डर लागच करन म पकड मेलो छू। मस्त, मस्त। चालेल। हा। कते लग वेतो भजन आपण? बहुत अच्छी जागे पर। हा, ध्यान भुला जा मारो। तो ना आणू लागत। हा, आवच। आवच, हा। आवच, बलायवाळो छ, आवच। हा। युट्यूब वाळो बी बलायवाळो छ, आवच। तन मन धनेती बलावं लागच। बॉम्बेचा डेड तुटे। हा। आमार भजन बंद। आणू काय? हा, जय सेवालाल, गडबड करो टांडरो। मार भजन उग जावच। चालेल। सहज मजाक चालू। आचरण नीती ती वागबोडा मनक्या। हा। ए, तारे डिले न लागे नी डाग। आचरण नीती ती वागबोडा मनक्या। ए भिया। तारे डिले न लागे नी डाग। ए, आचरण नीती ती वागबोडा मनक्या। तारे डिले न लागे नी डाग। वाह भाई वाह। ए भिया। ए वेनिया तो मत कर भला। ई छ साधु संतेरी सलाह। ठीक छ। ए वेनिया तो तो। ए मत कर भला। मत कर भला। ई छ साधु संतेरी सलाह। हा, हा, हा। ओ सलाह पिया जो वागबोडा मनक्या। तारे डिले लागे नी डाग। तारे डिले लागे नी डाग। क्या? हा। दिलेन लागेनी डाग। कसो वाग? कुकरन वाग? आचो वाग। हा। आचो वाग। आचो। हा, संत महात्मा के दिने। केना के? वेनी आचो तो मत कर मत कर भला। ईच साधु संतेरी सलाह। भला करे शिकेरच छेनी। संतेरे विचारती वाग भोळा मनक्या। दिलेन लागेनी डाग। मस्त। लगाय काई? डाग लगान चल गे लोक? कोनी लागे। गे कोनी। बापू रामराव। सेवालाल महाराज। सेवालाल महाराज, ईश्वर सिंग बापू। ईश्वर सिंग बापू। शिवचरण बापू। लागो? अन लगो लगाय जे डाग लगा मेलो छ आसाराम महाराज। जावनी देखो नी भाटा फोडरो छ। परमे दन फोन आयो वरो मन। काय करू रे सदानंद, पाय हेकडे झाले का लागो दगड फोडू फोडू। नीती बदलगी नीती। लाईट मारतो तो लाईट। हा। आचरण नीतीती वाग भोळा मनक्या, दिलेन लागेनी डाग। आजी काय? हा, हा, हा। ए आखी दिनो छ आचो देखेना, याडीन याडी केना, भेनेन भेनच केना। हा, हा। ए भिया, आखी दिनो छ तोन आचो देखेना, याडीन याडी केना, भेन भेन केना। बोल, बोल, बोल। ये आखी दी आचो देख भोळा मनक्या। ए भिया। तारे दिलेन लागेनी डाग। आचरण नीतीती वाग भोळा मनक्या। हा। तारे दिलेन लागेनी डाग नी। हा। आखी दिनो छ रे। आचो देखेना। आचो देखेना। भला देखेन दिनो छ काई? याडीन याडी केना, भेनेन भेनच केना। हा। काई नीती बदलगी महाराज। संत केना के? आज पेपर वाचरे छो तम। हा। आज टीव्ही देखरे छो तम। 3-3, 4-4 काई नीती बदलगी? 4-4 वर्षेर कुंडी प अत्याचार वेरे। नीती रेगी? कालेर परमे दनेर पेपरेम सदानंद। काई वेरो जगे माई? शिक्षक मनक्या केरो छ, कुंडीन पास करेर वेतो। काई छी असो? काई वेरो छ? म्हणजे विकृती देखो। सारी कलियुगे माई। करण केर छ, नारी, नारी क्या कहते हो? नारी रतन की खान। इस नारी के पेट पैदा हुए दुर्वा, प्रल्हाद, वीर हनुमान। हा। भगवानेन जन्म देवाळी छो या तम। तमच छो याडियो। भगवानेन जन्म देवाळी। नाईक साहेबेन जन्म दिनी तमच। येच। सेवालाल बापू, जेतालाल बापू, हा। रामराव बापू। एंदूर संस्कृती आत्र। हमारो वसंत बापू, हमारो भिया। हा। जन्म देवाळ तमच छो। संस्कृती पच दारू पेवाळेन? दारू पेवाळेन दिनी कोनी। कहा? दारू पेवाळो बोनसेम पडो जा बाळे पडती हेट। बोनसेम पडो जो वलटो। अरे एंदुरी संस्कृती कतरी आत्र सदाना। अरे ब्या। ससरेन वडारी केती। हा, जुने काळेम वडारी केती ती या तम। हा। जुने काळेम वडारी। सासून मा। सासून मा म्हणजे धरती माता। जेटेन वडारी। जेटेन वडारी। हा। भतीजेन भाया। देवरेन नानक्या। कतरा संस्कृती। ससरेन वडारी केती ती, हानु वजनदार भाषा, हानु राबाज भाषा वेती। हा, वेती ती। बदल वेगो। हा। बदल भुलागो आव। अब? अब ससरेन वेगळो कचो। काई केन लगी? ससरेन मामा। मामा। फुफा। फुप्पा। मामा, फुफा, पापा। हा, पापाई केरी। ससरेन पापा केरी जाबो। बाबाई केरी। बापा। ससरेन मार दोई बोडी मन पापाच कच। बाबाच कच, हा। दोई बोडी मारी। हा। बाबाच कच। ये दोई बोडी कच मन बाबाच। पै पामणा की मारवच हलको पणो। ये छोरी मन बाबा काच केती हो, मका येंदीर याडीर। हो, हो। हावा। हा, वो छजनी वसो। अनुज काई हो? हा ब्या। ए आखी दिनो छ तोन, ए कान दिनो छ तोन, भजन सांभळेना। आची वात कीर्तन सांभळेना, पोथी पुराण सांभळेना। हा, हा, हा। ए भिया, ए भिया, हा। हमरे जर ये कानेती खराब देख सांभळतो वीस। सांभळतो वीस। ये कानेती वाईट सांभळतो वीस। निंदा सांभळतो वीस। केरी निंदा सांभळतो वीस। केरी बला सांभळतो वीस। पच काई कान काम मेरो तारो? कान? कान काई कामेरो? कान काई तोन भगवान अनु ठालो पालो दिनोच काई? कान वेताणी ये कानेती काई खराब सांभळे सार दिनोच काई? कोनी, कोनी। कान तमनेन आचो सांभळे सार दिनोच। भजन, कीर्तन, प्रवचन, पोथी, पुराण। कानेती आचो वाग भोळा मनक्या। दिले न लागे नी डाग। चरणानेती वाग भोळा मनक्या। तारे दिले न लागे नी डाग नी रे। ए मुंडो दिनो तोन रामा भजेना, मीठो बोलेना रे, आचो बोलेना। ए भिया, ए छोरा। आचो बोलेन दिनोच। जर ये मुंडेती खराब बोलतो वीस। भजन बोलेन दिनोच। केनी गाळी देतो वीस। गाळी, हा। केरी वाईट ये मुंडेती चित्तो वीस। ई मुंडो तोन वोर सार कोनी दे मेलो। गाळी ई माईन जे छ, माईन वोर सोबती। ई बोलेवाळे सारू सोबती। बस काय तातो भडक पाणी पियन सकू? हा, वोर सार बी छेनी। ई मुंडो, तातो भडक पाणी म्हणजे काय? तातो पाणी, तातो, तातो। 90 बोलते उसको। अबे उसको तो ठंडा बोलते। आजकाल जीवन वोम जारो ज्यादा। मुंडेती आचो बोल भोळा मनक्या। ए दिले लागे नी डाग। या चरणानेती वाग भोळा मनक्या। ए या। तारे दिले न लागे नी डाग नी रे। ए हात दिनोच तोन धर्म करेना, दान धर्म करेन, केरी पगु पडेन भिया हात जोडेना। ए भिया। जर ये हातेती केनी मारतो वीस। जर हातेती ये केरी कान पकडतो वीस। ये हात वोर सार छे। वोर सार छे काई? ये हात दान धर्म करे सारूच। पूजा पाठ करे। ई हात काम धंदो करे सारच, ई हात याडी बापेर सेवा करे सारच। जर हातेती वाईट करतो वीस। तो अतरा जोरेन काय? पच काई कामेर तार हात? ये कामेर हात जर लगायेर विय, अन ये हातेन काम जर लगायेर विय। हातेती आचो वाग भोळा मनक्या। ए दिले लागे नी डाग। ए ती वाग भोळा मनक्या। तारे दिले न लागे नी डाग नी रे। तू अमेरिकान गो तो कच नी? वावडी जाऊच करून मग नाही, आज जाऊ नी वावडी। नाही, आज जातोच कोनी मग वावडी। कतरी कोणा जाऊ करू वावडी? कारण संत महात्मा के दिने। के दिने। तुझा ना भरोसा तुझा ना भरोसा न माझा भरोसा। हेट लेवणा गेवाड। जग हे कुणाचे सांग भल्या माणसा। असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साकर। सोडून दे रे, सोडून दे रे धनाच्या तू लालसा। जग हे कुणाचे सांग भल्या माणसा। कधी लागेल, कधी, कधी लागेल, वा वा। कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची। मेरे प्यारे भाइयों, विश्वनाथ आडे जमाई, बापुरो मोटो हमार जमाई। बापुरो जमाई। एनु सामुती 101 रुपया सप्रेम भेट। श्याम्या घाल की श्याम तू। प्रकाश प्रल्हाद राठोड, एनु सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। अमेरिकन। आवाज बढायला लगाड एक थोडा। घेतो। चावच। अमेरिकन कशेन? हा, आवाज जाऊच करूच, हमेशा जाऊच। कशेन पण? मार छचार छ वत। अमेरिकन। दोई मार छचार छ। डोनेशन काही कमी छेनी आजकाल। हा। मिरिटेम आयशिवाय नोकरी लागेनी। लागेनी। मिरिटेम आये जना नोकरी, डोनेशन खूप छ भिया। हा। 30 लाख, 35 लाख, 40 लाख। मस्त। 25 लाखेर उच्च डोनेशन। तू कतरा भरो? तोन काई मालम छ बावा? हा, कतरा भरो तू? मार दोई छचारेर 25-25 लाख भरो छु। भरो आणि कत दोई बाल बचार 25-25। कत? अमेरिकान छ मार दोई छचार। काई करत? भेसी भद्रच होतो। मस्त। नानक्या छोरा तो वगार भद्रोच, काकान मेल द कलाक, तार सोबत जिल करेवाळेन कलाक। अमेरिकान। वत भजन बोलो तो कचन? हा। वत बोलो तो म भजन। वत भजन कुणसो बोलो तो? वत भजन बोलो, वो भजन एवढी कळेनी महाराज। कळच, कळच। हा, कळू करेनी भजन, वो अमेरिकाम बोलो तो म। अमेरिका वाल्यान कळगो तो एवढी कळेनी। कळो, हा। भजनच वेगळो। काई छ? म भजन बोलो, वो ट्रम्प उठो। ट्रम्प, हा। ट्रम्प राष्ट्रपती रेनी वतेरो। वो टाइमेन, हा। वो टाइमेन राष्ट्रपती तो वो ट्रम्प उठो अन मन 1500 रुपया इनाम दिनो। 1500 देना काई? लय जोरदार भजन म्हणतं म्हणे तो। सोनिया गांधी रिसाई हुई, 1200 रुपया इनाम दिने। मस्त दिने। मोदीर फोन आयो, तुले 700 पाठवून देऊ काय कलागो। म्हणलं, नाही, तू 1200च टाक। नाही, आता जास्त टाकतो म्हणे, 12 महिने तुले 9000 देतो कलागो। आणि आता 120 रुपये रे। आता 120 वेरे श्याम्या वतराज बसेगे। आ लटके ना बोलू वर्तमान खोटे। आहा, लटके ना बोलू वर्तमान खोटे। आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। आहा, दनेन तो गर्मी फुटी चिलटा हवा घाल। ए दनेन तो गर्मी फुटी चिलटा हवा घाल। अरे वो दनेन तो गर्मी फुटी चिलटा हवा घाल। ए दनेन तो गर्मी फुटी चिलटा हवा घाल। आ खेकडो तो तबला कुटा। आ खेकडो तो तबला गोडा। ए बेडको गायन करा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। काई केव भजन? लटके ना बोलू वर्तमान खोटे। दनेन गर्मी फुटेच काई बे? दनेन तो गर्मी फुटी, चिलटा हवा घाला। मरो कोनी काई, बळो कोनी वो चिलटा? वत गेऊ। हा। वरकन परबाती निकळे बरोबरच चलगो 11-12 वाजता। काई केला? चिलटा केरो, काका, तोन गर्मी वेरीच काई कलागो। गर्मी वेरी। हवा घाल रो वत जान। बळो कोनी काई? चिलटा। बळो कोनी? मोदीन सोय देनी तो वोन कसे सोय देऊ? असो चिलटा खराब। आजी काई छ? दनेन तो गर्मी वेरी चिलटा हवा घाल। खेकडो तो तबला कुटा। बेंडको गायन करा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। आजी काई छ रे? आजी काई छ महाराज? काई छ? ये वरती चिमणी चढती चाल खावा कासी कोळा। ए वरती चिमणी चढती चाल खावा कासी कोळा। आ, वरती चिमणी चढती चाल खावा कासी कोळा। आ, वरती चिमणी चढती चाल खावा कासी कोळा। मरचार झाडे चिमणी बेटी, मरचार झाडे चिमणी बेटी। आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। काई केव भजन? बाटी दिने कोनी के राज? हानू छेनी महाराज। रातेन बरकाई जू करन ताल। हा। वरती चिमणी चढती चाल खाव कासी कोळा। आवडीक चुकी। ये आवडीक आपणे घरे कने चुटकी। हा। हमारी याडी ज्याराज करेनी काई? हा, हा। वो will वटान ले जावणी तमार घरे चलोकडी, चलोकडी। चलोकडी, हा। वरती चिमणी चढती चाल खाव कासी कोळा। मरचार झाडे चिमणी बेटी। वर डाला आवडा डोळा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। मस्त चिमणी रगडे हो। उ चिमणी जोस र महाराज। हा, आजी काई छ? बकमत छेनी आजी। आजी काई छ पछ? अर धनेर्या तो हांग दिनो बुरा के 52 काम। ए धनेर्या तो हांग दिनो बुरा के 52 काम। धनेर्या तो हांग दिनो बुरा के 52 काम। ए धनेर्या तो हांग दिनो बुरा के 52 काम। कीडीन तो मुतणी आई, कीडीन तो मुतणी आई। सेवेला नक्की काम, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। काई वेरोच? काई वेरोच? धनेरिया कुण छ, किडी कुण छ, चिलटा कुण छ? ई पूछेवाळा टपरेच भेन मना आबा। आपण अमेरिकन जावळा। ओ, म तमने के एवढी कळेनी वत चालो मार सोबत। तिकीट तम काढो, म तमने ले जाऊं। अन जर पूछे रे तो भ्यान पूछो। वरकन छ येर उत्तर। अरे धनेरिया कत। ये दोईवेन शिकायत मन भजन। ई महाराज न ई महाराज। ई असो भजन बोलतो जो कलागो तू। धनेरिया। हाकल, हाकल। नी रे। धनेरिया तो हांग दीनो बुरागे 52 गाम। 52 गाम बुरनाको। अरमान छेरो। ज्यारे मायरो धनेरिया। ज्यारे मायर बारक्या सो जुए आवडा। काई खालदो तो? हरे मरच्या ठेसा खादो न उदडा छेरो 52 गाम बुरो। पछ वोर लाज कुण रकाडी? किडीन तो मुतणी आई। भले नाही बिचारीन मुतणी। किडी। वो मन दकागी उरी। किडीन तो मुतणी आई। सेवेरा लेगी गाम, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। अतरा गाम वेरान लेगी। ये 52 गाम सदर झल्लेगी। हो, धान चक्को रे। चकाचकच झल्लेगी। मस्त रगड। पछ आजी काई छ महाराज? आजी काई छ? या उंदर तो जंगले मुसो खालदो 12 वाघ। ए उंदर तो जंगले मुसो खालदो 12 वाघ। हा, उंदर तो जंगले मुसो खालदो 12 वाघ। उंदर तो जंगले मुसो खालदो 12 वाघ। अतरा खान भूको रेगो। हा, अतरा खान भूको रेगो। तेरो मिनी कते दिला बा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। हा। उंदर तो जंगलेम घुसो खालदो 12 वाघ। अतरा खान भूको रेगो। केरो मिनी कतेसी लाबा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। आवडा उंदर 12 वाघ खागो। 12 वाघ खागो। टांडे माईती जंगलेम ग्या 12 वाघ खागो। मस्त उंदर। अन अतरा खान भूको रेगो। भूको रेगो। ला। वाच महाराज। वाचतो। करतानी ने चालू विषय पर योगिता अमोल राठोड पुलिस, हमार पोत बोडी, ये हमार भेने सामती 51 रुपया। धन्यवाद। पायल जीवन राठोड पोत बोडी 51 रुपया। अंजू गोरख पवार पोती 51 रुपया। छबुराव गोपीचंद पवार 51 रुपया। विठ्ठल बालू राठोड 21 रुपया। सुनीता रमेश पवार बेटी 51 रुपया बहुमान दिने। धन्यवाद। धन्यवाद। सेवालाल महाराज म्हणून 1000 हाते तिथे। उत्तर देश केला नाही तो कस्टडी काढूच केला। हा? हा? कोणी कतरा वे साम्या पिसा कतरा वेगे? 400, 450 वेगे काई? आप बसो को तो मत। बस ढेरे गो आब। मारवाडी काई रातोणा पिसा दच का? दे, दे। मारवाडी 4 नाही देनी। हा। आपण 100-100 दाचा काढन। हा, अब तोच मग फक्त 50-50 दो। 100 काई लेणो छेनी पिसारो। उ याडी एकोळी कोनी हाजरी बडाई भुऱ्या। हा, एक दाणा अबे ताणी मुंडो मळकाई कोनी छु। भुलजाई सरीक दकारीच, पण जरा कांडी तो हास मांदी। आडन बेमार परेस नी तू हासी की। हासणो काई सोपा छेनी। हा। जतरा हासे मोकळे मनेती मनक्या बेमार पडे। बेमार पडे, हा। हावनी, हसते जाओ। बीमारी धासच। अरे निरा रोते जायचा नी अबे ताणी आपण गोरमाटी खूप वेला। हा, शेवटेरो। ई टांडरो काई दम पडे देनी मनी। तारकर साले ती रकाडीच काई मना। छेळी मिळी चराय ना। कुकडी रकाड पस तू। कारण मेरे प्यारे भाइयो, हा। ठीक छ मनोरंजन। आचे कार्यक्रम चालू छ, हमार बापूर सर बी बोल रे छ। तो तमार समोर दी भजन बोले। काई भजन बोले छ हमार सरीकेना। हा। आची आची वात सांभळो, मनोरंजन करे सार काई। जीवन तो जीवन निरा मनोरंजन जावाळो छ आपणो। हसणो, हसणो ही अमृत छ। हा, हा। हसते जा। मोकळे मनेती हसेरो। कनाई पेटे माडी न रकाणो खल, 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 खल हसीचा मनक्या। कारण की बेमार पडेनी। करताणी तमार समोर अतराच बोलन मार भजने विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।